जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, मैं भी मस्त हूँ। तो संगवारी हो, आज हरे तुलसी विवाह एकादशी। तो आप मन ला मैं कुछ खास चीज दिखाने वाला हूँ। आज हमर घर में का का चलत हे, ओला दिखाने वाला हूँ संगवारी हो। तो जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो आज के वीडियो ला स्टार्ट करथन, चलथन फिर अभी घर में का का चलत हे, ओला दिखाने वाला हूँ आप मन ला। तो यहाँ देख सकथो, यहाँ बनात हवे अभी रंगोली। ये देखो, तो यहाँ पास बनात हे संगवारी हो रंगोली। तो फ्रेंड, हमन चलथन अभी किचन में, वहाँ का का चलत हे आप मन ला दिखाबो। एकादशी स्पेशल में बनत हवे, यहाँ देखो पकवा कोहड़ा के स्पेशल हे संगवारी हो। एकादशी में सबके घर में पावे ते हैं कोहड़ा के पकवा, तो ये देख सकथो, वेरी टेस्टी। और यहाँ बनात हे मोर बहन, देख सकथो ये दे। जय जोहार संगवारी हो। तो पकवा कइसे लगिस, कमेंट करके बताना यहाँ। तो संगवारी हो, पकवा बनाए के बाद अभी मोर बहन चालू कर चुके हे यहाँ रोटी के तैयारी। यहाँ देखो, आटा गुंदा चुके हे, जब रोटी बनही तो आप मन ला खाए बर बुलाबो संगवारी हो। तो चलथन अभी बाहर के नजारा देखथन। तो यहाँ देखो, मस्त कलर हो चुके हे, हमर फूल बन चुके हे यहाँ पे चौक। ये साइड भी यहाँ देख सकथो, ये दे। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो, मोर मम्मी के पैर में मोर बहन लगात हे महाउर। यहाँ देखो, ये दे, इमन हेवय एकादशी उपास, तो इंखर चलत हवय महाउर लगई। तो फ्रेंड, आप मन ला मैं कुछ खास चीज दिखाने वाला हूँ। खास मतलब जेकर हमन पूजा पाठ करबो, तब ओला चढ़ाबो, वही चीज ला आप मन ला दिखाने वाला हूँ यहाँ पे। तो फ्रेंड, यहाँ देखो, ये हरे बिही, यानी कि अमरूद, केला, सेब, बतासा, और ये है लड्डू, तिली, राजगीर के, और ये लाई, यानी कि भुट्टा जोंधरी के लाई, और यहाँ पे है पूरा चना के, चना भाजी, सिंघाड़ा, आंवला। तो यहाँ देख सकते हो ये आंवला और ये गोंदा फूल और ये जो है भाजी, यहाँ देख सकते हो ये दे। और एमा भी बिही डले हुए अउ अंदर में, यहाँ देख सकते हो आप मन। तो ये सब नया नया फसल के जो हवे, बिही, बोइर, केला, सेब, तो ये सब चीज ला हमन तुलसी माता के सामने में रख के पूजा पाठ करबो संगवारी हो। तो आप यहाँ देख सकते हो, मम्मी होत हे अभी तैयार पूजा उजा करे बर। यहाँ देख सकते हो आप मन। अब हमन चलथन अभी आंगन तरफ, काबर कि वहाँ पे अभी तैयारी करत हे पूजा के, तो आप मन ला दिखाने वाला हूँ। तो चलथन फिर हमन। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, पूजा जस्ट तैयारी हो चुके पूजा के। अब हमन जस्ट पूजा करने वाला हन। तो यहाँ देख सकते हो, ये दे, यहाँ देखो, गन्ना वगैरह सबके बंधा चुके हे। और यहाँ देख सकते हो, मस्त चढ़ाए बर। तो यहाँ देखो, पूजा चालू हो चुके हे। तो दीपक जल चुके हे और यहाँ पूजा करने वाला है इमन। चलो, खड़ा होकर पूजा करो भाई। तो यहाँ देखो संगवारी हो, मस्त चंदन चोवा लगात हे मम्मी हा। यहाँ देख सकते हो, ये दे। कि कैसे मढ़ाते हैं भोग ला। देखो, दूध चढ़ात हवे। फूल। अरे रुक तो, देखो पहले उधर। चलो चुन्नी ओढ़ा दो तुलसी महारानी को। तो यहाँ देखो। हाँ, वहाँ से ऊपर से देखो पहले। बस, बस, वही, वही। एक नंबर दिखे। बालकनी पे, बालकनी पे। ओ, मौली धागा। आओ जोर, आओ जोर, आओ जोर। ये रही, धीरे धीरे, इतना तो बे टुक टुक है, मार देते। ये चढ़ा टुक टुक है। मीटर फोड़ दी सो दिन मारी इस तरह। तो यहाँ देखो सिंगार, 16 सिंगार माता रानी तुलसी महारानी बर। तो फ्रेंड, यहाँ देखो तुलसी महारानी के पूजा तो होवत हवय। यहाँ देख सकत हो, ये दे, यहाँ मस्त माता रानी के यहाँ पे चुन्नी वगैरह चढ़ा चुके हैं और मस्त पूजा हो चुकी है। आप मन देख सकते हो यहाँ पे। जय तुलसी महारानी की जय। जय। देख सकथो, भोग लगात हवे, ये दे। बोलिए तुलसी महारानी की जय। तो यहाँ पे अब देख सकथो संगवारी हो, फेरा लेने वाला हे, गोल गोल घूम के पूजा करत मम्मी मन। यहाँ देख सकथो आप मन। तो यहाँ देखो संगवारी हो, चलते अभी घूमना। तो यहाँ देखो अभी गन्ना काटने वाला हे। ये दे। एक ठो ल गिरा दे सीधा काट के। यहाँ देखो। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, यहाँ तुलसी महारानी के पूजा हो चुके हे, विवाह कर दिन। यहाँ देख सकथो, ये दे पूजा वूजा हो गे हवे। और यहाँ देखो, तो संगवारी हो, यहाँ देख सकथो, पूजा कर डरिस मोर मम्मी हा। और यहाँ मोर पापा के प्रणाम करत हे, दे देख सकथो आप मन। पूजा तो हो गए तुलसी माता के। तो यहाँ देख सकथो, प्रणाम करत हवय यहाँ पे मम्मी के, ओकर बहू रानी हा। तो आप मन देख सकथो, ये दे, तभी बोले डुल्लू, साहेब कर ले, साहेब कर दादी के। साहेब, साहेब कर, हाँ, हाँ, चल। तो यहाँ देखो, तुलसी महारानी के मस्त विवाह हो चुके हे हमर आंगन में, मस्त। ये देखो, तो यहाँ देखो, ये दे। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो, हैप्पी एकादशी। तो देख सकथो आप मन। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो संगवारी हो, हमारे यहाँ के तुलसी विवाह हो चुके हे, आप मन करे हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। तो आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी एकादशी, शुभ रात्रि संगवारी हो।